मेरे तै ना धोवै बुड्ढी के लत्ते। फिर मैं के धोई बैठी सूं, मेरे तै भी ना धोवै। ए फिर मैं कौन सी धुआए बैठी हूँ? मेरे लत्यां खातर इतनी माड़ी ना हो। इब्बे तो मेरे हाथ पां चाल्लै सै, अपने आप पे धो लूंगी। म्हारी काकी कौन सी बुड्ढी होई सै? काकी, लत्ते धो दे पड़ोसियां ताईं के। ना भाई, मैं तो गाभरू सूं, बुड्ढी तो ये सै। अर रही पड़ोसियां की बात, पड़ोसी इतने बेशरम ना सै अक मेरे पै लत्ते धुआवैं। देख ले इब, हमने बुड्ढी बतावै सै या बुड्ढी। काकी, म्हारी बहुआं की बेइज्जती नहीं कर देगी? ठीक कह सै बेटा, इज्जत तो थारै अर थारी बहुआं कै सै। घणी ना बोले, अपना काम कर ले और रोटी खा ले चुपचाप। ए काम तो करणा ए सै बहू, पर काम करदे करदे दो टेम की रोटी दे दोगे ना, वा भी थारी बड़ाई ए सै। कुछ ना बिगड़ रहा काकी का, ले लो जितना काम लिया जा खींच के। काम तो लेंगी, और हम कौन सी इसने खाट पे बैठी रोटी देंगी? इसने द्यो चाहे ना द्यो, हमने रोटी ल्या द्यो। ले भाई, वा किसे ने कही थी, किसे का कितना ही भला कर ले, फिर भी आखिर नै बुराई हाथ लाग सै। जेठ जिठानी के जाए पाछे ये बालक मन्नै अपने करके पाले, और आज मैं इनके नाम की पराई हो गई। ले बुड्ढी, लाग तो रही ए सै, लगे हाथ ये भी धो दिए। धर जा बहू, और भी ल्या दे, देखे कदे कोई रह ना जा। या ए बात सै तो काकी ले, ये और ले, और देखिए सुथरे धोइए। भाभी, काकी का कती वॉशिंग मशीन बरगा काम सै, सुथरे भी धोगी अर तावले भी। कर ले बेटा मजाक, दिन सै थारे। काकी, इब दिन म्हारे रहणे सै, तेरा टाइम जा लिया। टेम का ना बेरा बेटा, के बेरा कद किसका आ जा अर कद किसका चल्या जा। टेम? अरे टेम तै याद आया, खेत का टेम हो लिया, चल पाणी देणा है। चल भाई, छुट ले भाई, लाइट भी आण आली है। बुड्ढी, तावली तावली हाथ चला ले, और भी काम सै। सारे दिन इन लत्यां कै ही लागी रहगी के? और वो तो न्यू कह था, अक मेरी काकी तो वॉशिंग मशीन सै। ए बेबे, या वॉशिंग मशीन पुराणी हो ली। ए वा कहावत सुणी होगी थमने के नया 9 दिन, पुराणा 100 दिन। ए बुड्ढी, तेरी कहावतां नै तो दे रहण, अर ये लत्ते धो दे तावली सी, फिर तन्नै और भी काम करणे सै। अच्छा, दूसरे काम भी मेरी ए बाट देखे सै। और कौन करेगा बुड्ढी, तन्ने ही करणे सै। चल, ये आप कर लेगी। न्यू सोची थी, जेठ के बालक मन्नै अपणे करके पाले, के बुढ़ापे में सेवा करेंगे। या सेवा करी, ठीक कही है किसे ने, बुढ़ापा बैरी हो सै। काकी, क्यों बहाना मारे पड़ी है? उठ ले अर काम कर ले। नू सोई सोई पार ना पड़े बुड्ढी, खड़ी हो ले, काम कर ले। ए काम तो मैं करया ही करदी, फिर आज मेरी हिम्मत कोनी। फिर म्हारी भी हिम्मत कोनी इतने पड़े पड़े ने रोटी देण की। काकी, के तो 5 मिनट में उठ जा, ना तो खाट तो उरे रहेगी, पर तू बाहर पावेगी। अरे इसा काम तो मत ना करो, बुढ़ापे में मेरी माटी पलीत हो जाएगी। तो फिर तावली उठ ले, हम बाहर बैठे सां, म्हारी खातर चा बणा ल्या। ले भाई, उठणा ही पड़ेगा, ना तो रोटियां मरोड़ हो जाएगी। जेठ जिठानी अर मेरा घर आला तीनों ऊपर बुला लिए राम जी ने। मैं छोड़ दी बस ये दिन देखण खातर। बहू बेटा की चौधर आगी रे, ना घर में मोल मेरा रे। बहू बेटा की चौधर आगी रे, ना घर में मोल मेरा रे, ना घर में मोल मेरा रे, ना घर में मोल मेरा। बहू बेटा की चौधर आगी रे, ना घर में मोल मेरा। अपने करके ये बाळक पाळे, आज मेरी गैल्यां कर रे चाळे। राम जी मेरी या मर्याद, रह्या ना घर में मोल मेरा। बहू बेटा की चौधर आगी, रह्या ना घर में मोल मेरा। ये बैठे मौज करे सै डाकी, इनके लेखै मरो चाहे काकी। ये बैठे मौज करे सै डाकी, इनके लेखै मरो चाहे काकी। काम की ड्यूटी मेरे सिर आगी, रह्या ना घर में मोल मेरा। बहू बेटा की चौधर आगी, रह्या ना घर में मोल मेरा। बुढ़ापा तंग कर रह्या सै बैरी, काम की हिम्मत ना सै मेरी। बुढ़ापा तंग कर रह्या सै बैरी, काम की हिम्मत ना सै मेरी। बहू मन्नै देण ये ऑर्डर लागी, रह्या ना घर में मोल मेरा। रे बहू बेटा की चौधर आगी, रह्या ना घर में मोल मेरा। सुरेश मान करम का खेल, या बणगी घणी बुरी मेरी गैल। सुरेश मान करम का खेल, या बणगी घणी बुरी मेरी गैल। बेरा ना किसकी नजरिया लागी, रह्या ना घर में मोल मेरा। रे बहू बेटा की चौधर आगी, रह्या ना घर में मोल मेरा। ए भाई, करूँ सूं हिम्मत, काम तो करणा ही पड़ेगा। कह्या तो न्यू करे सै के हाँ जी की नौकरी, ना जी का घर। फिर मेरी ना जी में तो यो घर भी मेरे हाथ तै जागा। अरे। बेरा ना वा कुकड़ी उठी सै के ना, इब ताईं चाय ना आ ली है। उठ ली होगी, चाय बनाती होगी। डर घणी कसूती चीज हो सै। ए बेबे ले, या चाय आ गई। आए काकी, पड़्या किमे बुखार में फर्क? हाँ भाई, पड़्या। काकी, तू खाट में मत पड़े, काम करे जा, बुखार की रेल बना दे, साला अपने आप भाज जाएगा। अर जा, मेरे खातर भी बना ले एक चा। राकेश रे। हाँ ताई, राम राम। राम राम भाई, राम राम। बता ताई, किस तरह आणा होया? अरे, मैं तो पुराणिया घर में गई थी, ओड़ै बेरा पाट्या प्लाट में चेजा ला रख्या। के करूँ ताई, इस चेजा में लाग रहा हूँ, मिस्त्रियां ने घणे दिन लगा दिए। हाँ, मेरी पिलसण का के रहा बेटा? हाँ ताई, उस पिलसण का नू रहा ताई, अक मेरे ताऊ के फौज के कागज, राशन कार्ड और जो सरपंच तै लिखवाणा था, वो सारा आगे भेज दिया। इब जै काम सही बन गया ना, तो पेंशन नहीं ताई, घणे रुपये मिलेंगे तने। अरे बेटा, फौजिया की पेंशन में इतने दिन लाग्या तो कोनी करे, फिर के करूँ, मेरे भाग माड़े सै, घणा ए टेम लाग गया। ताई, कोशिश तो मेरी पूरी सै, जै पार पड़ी तो, पण ताई के करूँ, कागजां में गड़बड़ थी। जै कागज सही होते ना ताई, तो यो काम तो घणे दिन पहले होण का था। चिंता ना करे ताई, सब ठीक हो जाएगा। रे बेटा, भला होगा तेरा, बस मेरा यो काम करवा दे। अच्छा बेटा, राम राम। राम राम ताई। ध्यान राखिए बेटा। ताई चिंता ना करे, भगवान ने चाहे तो तावळा ही काम हो जाएगा। ठीक सै बेटा। बूढ़ड़ी तड़के लिकड़ के गई थी, ईब ताई नहीं आई, बेरा नी इसी कित गई। अरे वो तो ठीक सै, ये संदीप अर बोड़िया कित जाण की तैयारी कर रहे सै? जांदे होंगे शहर घूमण, खूब पीसे खर्च करके आवेंगे, कमाण नै तू सै। रे संदीप, रुक एक बार। हाँ बोल। भाई न्यू के पार पड़ेगी, तम ल्यो और तीसरे दिन शॉपिंग करण चाल पड़ो हो। फिर के दिक्कत होगी? और किसकै दिक्कत होगी, यो कमावै अर थम खर्चो। अच्छा, तेरा ए खसम कमावै है, मेरा तो जणू किमे करता ए कोनी। बोड़िया, मन्नै बेरा जिसा यो कमावै है, डट जा, घणी मत बोले। सुण रे कमाणिया, आधे का हकदार सूं, न्यू ए खर्चूंगा, तू क्या कर लेगा? तू खर्च करके दिखा। तू मन्नै रोक के दिखा। तेरी इतनी हिम्मत, तू मेरे सामने उल्टा बोल गया। तन्नै मेरे थप्पड़ मारा? थप्पड़ पड़नी तू नाश करवावेगी। मैं करवाऊंगी नाश, तन्नै तो मैं बताऊंगी। रे रुक जा, नाश हो जाएगा। अरे क्यों, के करण लाग रहे सो? तो नाश करना है, तन्नै मैं देखूं कमाणिया नै। अरे के करो हो? शर्म कोनी आती थमनै? पहले तो मेरे गेल खूंड बजाओ थी, आपस में लड़ना है। खड़े। हाय, ये थमनै शर्म कोनी आती के? क्या खातर लड़ा हो? हो रही है शर्म, मन्नै न्यारा होणा है। फिर न्यारा होणा सै तो ठीक ठाक हो जाओ, लड़ो भी क्यों सो? हाँ, हो जा बेशक, कर ले सारा सौदा आधा आधा। न्यारे होके कमाओगे ना, जिद खर्चोगे, जिद बेरा पाटेगा। वो म्हारा काम सै, के करांगे, तू घणी ना बोले। अरे जब थमनै न्यारा ही होणा सै तो खूंड क्यों बजाओ सो? प्यार तै भी हो जो, आपस में बतला के सारा सौदा आधा आधा कर ल्यो। काकी किस कानी रहगी? काकी नै राख तू, हम ना राखां। हम क्यों राखां? के सै इस बुड्ढी धोरै? ए था तो मेरे धोरै भी घणा ए, पर मेरी ए गलती होगी, मन्नै अपनी जमीन दोनों के नाम करवा दी। फिर के स्यान कर दिया म्हारे पे, टूक भी तो खुआए हैं तेरे तै। अर मन्नै पाले पोसे बड़े करे, इनका ब्याह करया, उनका कोई मोल नहीं। मेरे जेठ जिठानी मरे नै, जब इन्नै ढंग तै नहाणा भी ना आवै था। काकी, इब हमनै सब किमे करणा आवै सै। हाँ बेटा। हम ना राखां तन्नै। अर राखां हम भी कोन्या, चाहे म्हारे लेखा कित जा काकी। अच्छा रे, इब या नौबत आ गई। ए ताई, राम राम। राम राम भाई, राम राम। ताई, ये किसी मीटिंग चाल रही सै? अरे किसी मीटिंग थी भाई, ये दोनों भाई न्यारे हों सैं। चलो ताई, या तो कोई नई बात कोन्या, न्यारे हो के गाम बस्या करें। पर ताई, तेरे खातर एक खुशखबरी लाया सूं। के खुशखबरी सै? बता तो दे दो रे। ए भाभी, मेरी ताई की पेंशन बणगी, अर मेरा ताऊ जद फौज में शहीद होया था ना, जब तै लेके अर आज तक सारी पेंशन अर हिसाब मिलेगा मेरी ताई नै, बस एक दो दिन में मिल जाएगा। रे राकेश, यो तो बड़ी खुशखबरी सुणाई तन्नै। काकी, तू म्हारी कान्नी रहगी? काकी मेरे साथ रहेगी। काकी रहेगी म्हारे साझे, और काकी तेरी सेवा मैं करूंगी बुढ़ापे में। अच्छा, तेरे ही सेवा लिख राखी है, हम के कर कोन जाणां? छोड़, काकी की सेवा मैं करूंगी। तन्नै कोन करणी आंदी, मैं करूंगी। छोड़ दे काकी, म्हारे कान्नी रहवैगी, कह दी ना तेरे तै। ना ना, मेरे साझे रहेगी काकी। छोड़ दे, कह दी ना तेरे तै। बड़ी भली बहू आई भाई मेरे तो, मेरी सेवा खातर मन्नै पाड़न हो रही सै। अरे और सारा सौदा बट गया, रोला थारी काकी का ए सै, तम इसनै पूछ ल्यो ना किस कानी रहणा चाहो सै। ठीक सै बेटा, थम छोड़ दो मेरा हाथ, मैं बताऊंगी मन्नै किस कानी रहणा। काकी, मेरा नाम लिए, देख मैं तेरा बड्डा बेटा सूं। ना काकी, तन्नै मेरे साथ जाणा सै, तन्नै किमे नहीं करणा, तू आराम तै बैठ कर रोटी खाइए अर राम का नाम लिए। अरे इब ताईं तो थमनै दोनों नै काकी भारी हो रही थी, मैं ना राखूं, मैं ना राखूं, हैं? अरे पिलसण का जिक्रा सुणदे थारी न्यू होड़ लाग रही है कि मैं राखूंगा, मैं राखूंगा, अर बहू दोनों मेरी सेवा करण खातर पाटी पड़े। ना काकी, मैं तो मजाक करूं था, मन्नै तो सोच राखी थी अक काकी की सेवा मन्नै ही करणी है। अच्छा, वो भी मजाक का था के, कि बुखार में भी काकी चाह बना के ले आओगी? काकी, तू छोड़ दे ना पिछली बातां नै, तू मेरे धोरै रह, तू फेर देखिए तेरी कितनी सेवा करूंगा मैं। हाँ, काकी इतनी बावली ना सै, काकी होगी म्हारे साझे, काकी नै तेरा तो बेरा ही सै। काकी नै थारा सारयां का बेरा सै। अरे इब सुनो मेरी बात, मैं रहूं नी किसे कानी, थारी जीभ ललचागी पीसे कानी। मैं तो अपने वृद्धाश्रम में जाऊंगी अर सारे पीसे ओड़े दान करूंगी, अर ओड़े रहूंगी, अर ओड़े खाऊंगी। चल बेटा राकेश। काकी, न्यू ना करे। ना काकी, रुक जा, न्यू ना करे। बेटा, जै थम न्यू ना करो है, तो काकी भी न्यू ना करे। चल बेटा। काकी। दर्शकों, अभी तक आप देख रहे थे हमारी हरियाणवी पारिवारिक टेलीफिल्म। आपको ये फिल्म कैसी लगी, हमें कमेंट कर ज़रूर बताएं। अगर पसंद आए तो इसको लाइक, शेयर अवश्य करें। चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। आपके प्यार और सहयोग के लिए आपका धन्यवाद।